राम राम जी सारयां ने। जैसा कि आप सब ने पता है कि कल करवा चौथ है और आप मेरा व्लॉग करवा चौथ वाले दिन देख रहे हो। और सारे कपल्स ने, सारी फैमिलीज ने करवा चौथ की बहुत बहुत बधाई हो। और मैं आपने दिखाऊं, सबके सूट साट सब कुछ सिल लिए होंगे, सारी तैयारी हो ली होंगी। और म्हारे घरां देखो के चाल रहा है। मेरी मम्मी का इतनी सूट नहीं सिल लिया है। राम राम जी। तरपाई चाल रही है और काल सिलाई पूरी करी है मेरी मम्मी ने। सिल लिया मैंने, मेरा फाइनल टच रह रहा है इसका देना। अरे मम्मी, वो फेस पे के लगा रहे हो आप? फेस पे फेस पैक लगा लिया। मतलब पूरी बचत घरां ए सब कुछ है। सूट भी घरां ए सिल दिया, सूट भी घरां ए सिल लिया, फेस पैक भी लगा रहे हो, कुछ मेहंदी वांदी भी मेरे पे लगवा लोगे, कोई वो नहीं लगा देगी। कोई वो नहीं कि बाहर तै कुछ कराना है। बचत। सारी बचत घरां ए सब कुछ। आजकल की जनरेशन में आप सबने पता है कि एक वाइफ अपने हस्बैंड ती फास्ट तो रखे रखे, पर एक हस्बैंड भी अपनी वाइफ ती फास्ट रखे। तो मैं मेरे पापा तै पूछूंगी कि मेरे पापा भी फास्ट रखेंगे कि नहीं। पापा, आप भी फास्ट रखोगे के मम्मी ती? हाय गाइस, सभी को करवा चौथ की हार्दिक शुभकामनाएं। और भाई चलो ठीक है, त्यौहार है, ये कपल का त्यौहार है और पूरे भारतवर्ष में बड़े हर्षोल्लास से मनाया जावे है। और निधि ने शुरू कराया तो बहुत बढ़िया। बाकी मैं फास्ट नहीं रखा करता, मेरा भूखा नहीं मरा जाया करता। उम्र किसे की कम रहो या बधो, कोई फर्क नहीं पड़ता, देख लो। पड़ता भाई, जब नाज ना मिल लगा था आपको फास्ट रहोगा। बाकी अच्छा त्यौहार है, हम देखते आए शुरू से, हमारी माँ भी रखा करती। फिर मम्मी ने भी कह दो कि नाज ना मिलेगा तो फिर के, मम्मी ने भी कह दो, मम्मी भी खा लेंगी रोटी राटी, क्या जरूरत है? वो तो सबकी अपनी अपनी इच्छाएं होती है, मेरे से रहा नहीं ज्यादा करे, आपकी मम्मी ने बस सब पता है। और ये मम्मी ने मुंह धो लिया और मैं इब लेफ्ट हैंड में कैमरा पकड़ रही हूँ, जो कि मैं राइट हैंड में पकड़ा करूँ। राइट हैंड में मेरे कुछ प्रोडक्ट है जो ये मम्मी में लगाऊंगी मुंह पे। मम्मी ने मुंह धोया है। और आप सब, मन्ने बेरा है, सब की तैयारी हो ली होगी, सब कुछ, सब ने मेहंदी भी लगवा ली होगी। मेरी मम्मी इतनी मेहंदी भी नहीं लेकर आई है, लेकर भी ना आई है, लगवाने की तो दूर की बात। कति लेट लतीफ हो रही है। क्यों नहीं लेकर आए हो मम्मी? इब जाऊंगी, ले आऊंगी। इब के फायदा है, के करोगे? इब लाकर एंड टाले मारो। हाँ, इब जाऊंगी। क्या बज रहे हैं? 4 बज गए, इब ले आऊंगी। 4 बज गए, देखो, 4 बजे तो मम्मी मेहंदी लेकर आऊंगी और फिर किते सांझ ने या मेहंदी लागेगी, किते फिर सूखेगी और फिर सुबह ती हाथ रंगीन। बखत बना के रोटी, फिर मेहंदी लगा के सो जाऊंगी। ई भाई 7:30 बज रहे हैं शाम के, और जैसा कि मैंने बताया था मम्मी कीप नहीं लेकर आई थी, तो फिर थोड़ी देर पीछे मम्मी कीप लेने गई। कीप लेकर आए पीछे थोड़ा बहुत काम करा, रोटी पानी खाई, और ई बज रहे हैं 7:30। और 7:30 बजे मैंने शुरू कर दिया है मम्मी का मेहंदी लगाना। ई देखो मैं 10 घंटा में, 12 घंटा में, कै घंटा में मेहंदी लगाऊंगी? मारेगी, मैं 10 घंटा में तो मेरा पर्व शुरू हो जाएगा। मैं हूँ साल में एक दिन मेहंदी लाने वाली छोरी, और वो भी सिर्फ करवा चौथ में मम्मी का लाया करूँ। ये देख लो मेरे कितनी एक मेहंदी लानी आती होगी। स्लो मोशन में लावे। स्लो मोशन में। नू है कि काम चलाओ लगा दिया करूँ, इसी बात ना है। ठीक लगाया करो मम्मी। ना, सही लगा मेहंदी। ठीक लगाया करो। जे सही ना लगावा ना तो मम्मी बाहर जाके लगवा का, मेरे तक भी लगवावे थी। ये अंगूठी का निकाल दो। अच्छा लगा था। अच्छा, मेहंदी ना गया भाई। सारी चीज खाली हाथ कर दिया। हम बड़े आर्टिस्ट हैं तो ये सारी चीज करनी पड़े है, ध्यान रखना पड़े है। मामा का लावा हमेशा मेहंदी का। आप भी लवा लियो। ना, मैं क्यों लवाऊंगा? मैं ला दूंगा, रुपया शेप दूंगा। रुपया शेप देगा। आप भी लवाओगे के पापा मेहंदी? कहती, मैं ला दूंगा। रहने देने। मैं बहुत बड़ा आर्टिस्ट हूँ ना मेरा, तो मैं इतने अच्छी मेहंदी लाया करूँ। अपनी माँ का ला ले, अरे निधि का ला दे, अपने भी ला ले। मम्मी ना लवाती नू कहे, तू घणी बढ़िया ला देगा। सारी लुगाइयां में मेरी ये नजर लाग जाएगी मेरे। कर ले यार, तुम कर ले। मेरे पीछे बहुत फुंसी गुमड़ी होगी थी, तो मेरे अंकल, मनोज अंकल ने बताई थी मेरे तै एक आइडिया, उपाय बताया था कि क्यूकर कंट्रोल करें इन गुमड़ियां ने। तो अगर आपके भी हो रही हैं तो आप के करया करो, केले का छिलका हो ना, केले का छिलका, मुंह धो के केले का छिलका ला लिया करो, फिर 2-3 घंटे पाछे धो लिया करो मुंह, बहुत जल्दी आराम मिलेगा आपने। मन्ने भी कुछ टाइम होया लगाते ना, मन्ने बहुत आराम मिल रहा है। अगर आपके भी सेम प्रॉब्लम है तो कति नेचुरल तरीका है। निशांत की बहुत जल्दी ठीक होगी, इसके अंकल ने बताया था और मैं भी इन्हें ले लिया, तो मैं बताने लग रहा हूँ। जो जवानी की फुंसी निकला करे ना, तो इसके अंकल ने बताया था, बहुत बढ़िया आइडिया था। निधि करो, निशांत के देखो। देख, इसा पापा सब ने दे भगवान। देख, पापा सेवा कर रहा है। निशांत, आप भी कर दियो पापा की सेवा बुढ़ापे में, ठीक है? ठीक कर दिए ना, याद राखिए पापा के, के करया करता। आँख मीचे है। अरे ये देखो, ये मम्मी की सेवा कर रही है। मैं मम्मी की सेवा करती हूँ। बोलने नहीं देती, नु कह रही है, दवा बाल आ गया। आके फिर जब थोड़ा सा भी बोले हैं, थोड़ा सा भी हिले हैं, तो हाथ भी हिले साथ में, फिर मेरी कीप भी हिले है, फिर डिजाइन भी गलत हुआ है, फिर मेरे ते नु कहेंगे कि अच्छी नहीं लगाई, तो फिर थोड़ा सा सोचना चाहिए ना। नु कह, बोलो मत ना। निशांत रहते हैं यार, दो पड़ी नहीं कितने, ना पड़ी। अरे क्या, ये 2 महीने रहे ना, बाकी सही आराम हो रहा है। इसते पूरा तो तक देख लो। एक साइड का तो लाग गई है। पूरे 1 घंटे में। पूरे 1 घंटे में लाई है, ये भी साइड का और लगाओगी। और ये देखो, ये भी लगवाओगा, लगवाओगा रे मेहंदी? लगवा ले। मैं लगाऊं। नीचे पूछ दे। निधि की ट्रिक। ये मैंने बना दिया है सर्कल, वो भी एक बैंगल के साथ। और नीचे की गेला ही लाला पूछ दिए। वो मैं तो पापा में मेहंदी लाना था। सही 500 रुपये लिया अभी। के कह, ठाडू बोलिए। बहुत मेहनत का काम है मेहंदी लाना। सही 500 रुपये लिए हैं डिजाइनर। तन्ने भी दे देंगे 500 रुपये। एक हाथ के 500, 500, 500, 500 आगे के, 500 आगे के, 500 पाछे, देख, 2000 में काम बनेगा। महंगी पड़ेगी तो। रहने दे बेबे फिर। ये भी बका लो, पाछे ना दियो कुछ। ला दे तो पाछे तो की पाछा हिसाब करेंगे। बड्डा डिजाइनर, मोटे रुपये बनाए। बड़ा डिजाइनर है यो। साल में एक बुलावा, बड़ा डिजाइनर है यो। जो डिजाइनर हो ना, वो रोज लाया है। इब 8:45 हो रहे हैं, टाइम देख लो। और इब ती इसने मेहंदी लाई है, वो टाइम देखो, 8:45 तो भी ऊपर टाइम हो रहा है। और इब ती इसने मेहंदी लाई है, देखो लाग रही है। आए, काल ती ला देगी निधि, ला देगी के काल ती? डिस्टर्ब ना करे, बिजी हूँ मैं। तोली ला दे। मम्मी। मम्मी, बोर तो नहीं हो गया बैठे बैठे? नींद आ गई? तोली तोली ला दे बे, सोना भी है मम्मी ने। मेहंदी लगाते लगाते 10 बज गए और देखो मैंने कैसी मेहंदी लगाई है। सुबह सूखने के बाद फिर दिखाऊंगी। कमेंट करके बताइयो कि कैसी मेहंदी लग रही है। और पापा भी सो गए और निशांत भी सो गए। मैं दिखाऊं, वो पड़ा सोने लग रहा है, थोड़ा खिंड रहा है कमरा। कोई बात नहीं, वो तो खिंड जा, सभी का घर में खिंडा है, कोई बड़ी बात नहीं है। और इब हम भी सोवे हैं, दूध दाध पी के सोवे हैं। और इस वीडियो ने लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दो, चैनल सब्सक्राइब कर दो। और सब्सक्राइब करे पीछे बेल आइकन दबाना ना भूला करो, because bell icon दबाओगे ना तो फिर हमारी वीडियो का नोटिफिकेशन जल्दी से जल्दी आप तक पहुंच जाओगा। तो सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर जरूर दबा दो।